त्र्यंबकपुराधीशं गणाधिपसमन्वितं गजारूढमहं वन्दे शास्तारं कुलदैवतं यस्य धन्वन्तरिर्माता पिता रुद्रोऽभिषक्तमः तं शास्तारमहं वन्दे महावैद्यं दयानिधिं अरुणोदय संकाशं नीलकुण्डलधारिणं नीलाम्बरधरं देवं वन्देऽहं ब्रह्मनन्दनं चापबाणं वामहस्ते रौद्रनेत्रं च दक्षिणे विलसत्कुण्डलधरं वन्देऽहं विष्णुनन्दनं व्याघ्रारूढं रक्तनेत्रं स्वर्णमालाविभूषणं वीरपट्टधरं घोरं वन्देऽहं शम्भुनन्दनं किङ्किण्योध्यानभूतेशं पूर्णचन्द्रनिभाननं किरातरूपशास्तारं वन्देऽहं पाण्ड्यनन्दनं भूतभेतालसंसेव्यं काञ्चनाद्रिनिवासिनं हरिकण्ठविख्यातं वन्देऽहं शक्तिनन्दनं श्रीहरिपुत्रं देवं श्रीहरिशङ्करात्मजां शबरिगिरीश्वरं देवं नमामि भूतनायकं जगत्प्रियं जगन्नाथं जगदानन्ददायकं जगदीशं कृपापूर्णं नमामि मोहिनीसुतं भूतेशं तारका ब्रह्मं गिरीशं गिरिजात्मजां परमेशात्मजं देवं नमामि पापनाशनं जनार्दनसुतं देवं वानवेशं मनोहरं वनवासप्रियं देवं नमामि जगदीश्वरं फालनेत्रसुतं देवं कलिदोषनिवारणं बालरूपं लोकनाथं नमामि शबरीश्वरं भूतनाथ सदानन्द सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः ॐ भूतनाथ सदानन्द सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः ओम श्री भूतनाथ सदानंद सर्वभूतदयापरा रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः शबरिपर्वते पूज्यं शान्तमानस संस्थितं भक्तौगपापहन्तारं अय्यप्पं प्रणमाम्यहं अय्यप्प देव देव शरणं तवैव स्वामिन् ममैव शबरिगिरिवासनाथः अय्यप्प हे शरणमित्यगे घोषयन्तो रक्षात्वयाय सततं वयमार्तबन्धो यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि प्रविश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्रायिमां कृपया देव शरणागतवत्सला अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात्